हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। संगवारी हो, कल हे प्रदोष काल। संगवारी हो, कल प्रदोष काल में, प्रदोष काल अपन आप में ही बहुत चमत्कारिक दिन हे संगवारी हो, काबर कि प्रदीप मिश्रा जी जितना भी, मतलब, जितना भी ज्यादा, मतलब, जो भी उपाय बताए गे हे, वो प्रदोष काल के ही बताए गे हे संगवारी हो, काबर कि प्रदोष काल अपन आप में ही बहुत चमत्कारिक दिन हे, काबर कि भगवान भोलेनाथ ला प्रदोष काल के दिन बहुत प्रिय हे संगवारी हो। अगर आप मन सुने होहू, जानत होहू, तो प्रदोष व्रत के बारे में भी सुने होहू, प्रदोष काल के बारे में भी सुने होहू। तो इस तरह से भगवान भोलेनाथ ला प्रदोष काल, प्रदोष व्रत बहुत पसंद हे संगवारी हो, इसीलिए ये दिन बहुत ही ज्यादा खास हे। तो ये खास दिन में बहुतों मन व्रत नहीं रख पाए संगवारी हो, तो अगर इस खास दिन में ये उपाय ला अगर आप मन करथो, तो व्रत जितना ही पुण्य मिलही अउ आप मन के सभी मनोकामना पूर्ण होही संगवारी हो। तो एक बार ये वाला उपाय ला कल करके ही देखहू, ये नहीं बोलत हूँ कि करना हे करके, करना ही हे संगवारी हो, काबर कि ये जो उपाय हे बहुत ही सरल हे, जेला हर कोई बहुत ही आसानी से कर सकथे। तो आप सब झन करहू संगवारी हो, मैं भी करहूँ। तो ये उपाय ला करना कुछ इस तरह से हे संगवारी हो कि सबसे पहली एक बेल पत्ता ले लेना हे अउ वो बेल पत्ता में ओम लिख देना हे, चंदन से बेल पत्ता में ओम लिख देना हे। अउ जो दो अगल बगल के जो पत्ता होथे ना, ओमा शहद ला पूरी तरह से लेप की तरह लगा देना हे। दोनों पत्ता में शहद ला एकदम अच्छी तरह से लगा देना हे अउ बीच वाले पत्ता में चंदन से ओम लिखना हे संगवारी हो। ओकर बाद का करना हे, माता जो अशोक सुंदरी वाला जगह हे, अब तो सभी कोई ला पता चल चुके हे कि माता अशोक सुंदरी के जगह स्थान कहाँ पर हे करके। तो वहां पे डंडा ला, जो डंडी होथे वो अपन ओर रखना हे अउ जो पत्ता हे वो भोलेनाथ की ओर रखना हे संगवारी हो। तो इस तरह से वहां पे चिपका देना हे। अउ माता अशोक सुंदरी माता से, मतलब, प्रदीप मिश्रा जी खुद ही बोलिस हे, मतलब, संगवारी हो, अपन कथा में मैं स्वयं सुने हों। अगर आप मन चाहू तो पंडित जी के स्वयं श्रीमुख से भी ये वाला उपाय ला सुन सकत हो। अगर नेट में अगर आप मन सर्च करहू त ओमा प्रदीप मिश्रा जी स्वयं बोलथे कि एक पिता ला पुत्री, मतलब, पुत्री बहुत प्यारी रहिथे अउ पुत्री के बात ला कभी नहीं टाले, मतलब, पिता मन हा, ऐसे करके बोलिस हवे ओमा। तो उसी तरह से माता अशोक सुंदरी से आप मन भी अपन मन के प्रार्थना करहू कि हे माता अशोक सुंदरी, आप तो भोलेनाथ के बेटी हरो, त हमर जो प्रार्थना हे ओला भोलेनाथ तक पहुंचा दो। अउ जो भी अपन मन के कामना हे ओला बोलते हुए, हे अशोक सुंदरी माता, भोलेनाथ जी ला हमर ये कार्य पूरा करे बर बोल दो ना करके प्रार्थना करना हे संगवारी हो। अउ इस तरह से माता अशोक सुंदरी से अपन मन के बात कहना हे। तो संगवारी हो, ये ह प्रदीप मिश्रा जी के ही उपाय हरे। अगर आप मन चाहू तो प्रदीप मिश्रा जी के श्रीमुख से भी आप मन ओखरे आवाज में ही सुन सकत हो, अगर आप मन नेट में सर्च करहू त संगवारी हो। अउ कल तो बहुत उत्तम दिन हे संगवारी हो, ओमा बहुत ही कम सामान के जरूरत हवे, मतलब सिर्फ शहद अउ बेल पत्ता ही चाहिए। अगर आप मन ला, मतलब, बेल पत्ता अउ सिर्फ शहद ही चाहिए संगवारी हो, तो ये उपाय ला खास तौर पर जरूर करहू संगवारी हो, आप मन के हर मनोकामना पूरा होही। अउ जैसे ही मोला नया कोई भी, मतलब, जानकारी मिलथे, प्रदीप मिश्रा जी के उपाय मोला पता चलथे, मैं खोजत रहिथों, अउ जैसे ही मोला पता चलथे, मैं, मतलब, तुरंत आप मन के साथ ओला, मतलब, साझा करथों संगवारी हो, ताकि आप मन के भी मन के जो इच्छा हे वो पूरा होए अउ भगवान के प्रति आस्था बहुत बढ़ जाए करके। तो संगवारी हो, कल के दिन सब कोई ला, जे जे मोर ये वीडियो ला देखहू, ते सबो झन मन ए वाला उपाय ला करके देखहू प्रदोष काल में संगवारी हो। तो अउ अपन जो भी संगी संगवारी होही, अपन रिश्तेदार होही, तिहू मन कना शेयर कर दुहू ये वाला, मतलब, वीडियो ला, ताकि ओ मन भी ये वाला उपाय के लाभ उठा सके संगवारी हो। तो अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगत होही तो लाइक कर दुहू संगवारी हो, अउ शेयर कर दुहू, अउ सब्सक्राइब कर दुहू, ठीक है। तो हर हर महादेव, जय शिव शंकर।